नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारात आज बंदचो प्रतिसाद. कारवार सध्याच्या वाढच्या कोविड महामारी लागून राज्यात वेगवेगळ्या जिल्ह्यात कोरोनाचं नियंत्रण हाडसाठी नाईट कर्फ्यू लागू केला. काही जाग्यार आठवड्याच्या अखेर 2 दिवस संपूर्ण कर्फ्यू जारी केला. उत्तर कन्नड जिल्ह्यात कारवार तालुक्यात कोरोनाच्या भयान लग्न कार्याक सांस्कृतिक कार्यक्रमाक सरकारान निर्बंध घालून अति अवश्य उरल्यार तेमकां लोकसंख्येचे नियंत्रण दवरसाठी नियमावळी तयार केला. लग्न कार्याक 50 लोकांपुरतेच मर्यादित दवरला. जाल्यार गेल्या 2 दिवसां पयलीं कारवार शेजवाडच्या सदानंद पॅलेस या लग्न हॉलात सरकारी नियमापेक्षा जास्त लोक लग्नाक हजर आसात म्हूण संबंधित अधिकारी आणि पोलीस अकस्मात हजेरी जावन जास्त आशिल्ल्या लोकांक परत धाडले. ही खबर ताजी आसतनाच आज कारवारात एक लग्नाक 50 लोकांक अनुमती घेवन तेमकां आपयले. तरी काही आमंत्रित लोकांन लग्न कार्डां हाडिली पण मास्क वापरले नाशिल्ल्यान त्या लोकांक पोलिसान परत धाडली घटना कारवारात घडली. सरकारी यंत्रणा नियमावळी तयार करता तरी सार्वजनिक तेजे पालन करून जावन नाका जाल्ली आपत्ती ओढून घेतात. तरी सार्वजनिकान कोविड नियमाचे पालन करचे हे खूप गरजेचे आसा. ना जाल्यार कारण करतल्याक आणि आमंत्रिताक त्रास सहन करचे पडटले हे सार्वजनिकान लक्षात दवरूंक जाय. आज कारवारात कर्फ्यू आशिल्ल्यान जनजीवन स्तब्ध जाल्ले पण प्रत्येक टप्प्याचेर पोलीस बंदोबस्त आशिल्लो. ಕರ್ಫ್ಯೂ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಬೆಳಗ್ಗೆ 6 ಗಂಟೆಯಿಂದ ಬೆಳಗ್ಗೆ 10 ಗಂಟೆವರೆಗೆ ಮನೆ ಮನೆಗೆ ತೆರಳಿ ವ್ಯಾಪಾರ ಮಾಡಲು ಅವಕಾಶ ಇರುತ್ತದೆ. ಕರ್ಫ್ಯೂ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಬೆಳಗ್ಗೆ 6 ಗಂಟೆಯಿಂದ ಬೆಳಗ್ಗೆ 10 ಗಂಟೆವರೆಗೆ ಮನೆ ಮನೆಗೆ ತೆರಳಿ ವ್ಯಾಪಾರ ಮಾಡಲು ಅವಕಾಶ ಇರುತ್ತದೆ. जाल्यार कारवारात थोडे भाजी विक्रेते आपलो वेपार करताले अशें दिसून येयले.
आता कारवारात 2 आयतवार म्हटल्यार 4 मे पर्यंत आठवड्याचो बाजार बंद दवरला अशें कळयलां। तरी एक बाजून कोरोनाची भय तर एक बाजून तरकारी व्यापार करतले व्यापारी काल येल्लापुरात या संदीचो फायदो घेवन मना येईल ती किंमत लावन लोकांक विकताले। अशा तक्रारीचेर येल्लापूर शहरात जास्त किंमत घेवन विकच्या व्यापाऱ्याक तहसीलदार कृष्णा कायकर आणि शहर पंचायत अध्यक्ष सुनंदा दास हेमी असले व्यापाराचेर कडक बंदोबस्त करून तेमगेले लायसन रद्द केले। माजी सचिव आर.बी. देशपांडे हेमी कोरोना पॉझिटिव्ह कारवार। माजी मंत्री हळयाळ क्षेत्राचे शासक आर.बी. देशपांडे हेमकां कोरोना पॉझिटिव्ह जाल्ल्यान या 15 दिवसात तेमगेल्या संपर्कात येयिल्ल्या सगळ्यांक कोरोना टेस्ट करून घेवचे अशें तेमी सार्वजनिकांक कळयलां। काही दिवसां पयलीं मेंगलोरात दुसरे कोविड लसिका घेवचे वेळार ही माहिती लक्षात येयली अशें तेमी कळयलां। आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 130 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। कारवार 27, अंकोला 17, कुमटा 15, होन्नावर 9, भटकळ 8, शिरशी 16, सिद्धापूर 8, येल्लापूर 10, मुनगोड 7, हळयाळ 10 आणि जोयडा 3 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। तशेंच 71 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले। कारवार 24, कुमटा 13, होन्नावर 3, भटकळ 2, शिरशी 8, सिद्धापूर 4, येल्लापूर 2 आणि हळयाळ 15 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 17,035 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। तशेंच 15,866 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले। अजूनही 966 रुग्ण उपचार घेतली आसात। तातूंत भितर 130 रुग्ण हॉस्पिटलांत आणि 836 रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतली आसात। आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 2 कोरोना रुग्णालय मरण झाले, अंकोला 1 आणि हळयाळ 1। आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 203 कोरोना रुग्णालय मरण झाले आसा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरनाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।